नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। रातभरेती हरिभक्त पारायण विज्ञानेर माई, विज्ञानेरे दृष्टिकोणे पर, शिक्षणेरे दृष्टिकोणे पर, समाजेरे दृष्टिकोणे पर हमारो रामरावजी महाराज भाटेगावकर हमारो काका। हॅलो। सुंदर असो विषय कथन किदे और साथोसाथ हमारो गणेशजी महाराज आणि आबाला आहे अभय महाराज। अभय महाराज बोलो कतो कतरी वेळ बोले देऊ वाटच। हाव नी। मिठो दाक आवाज छ। और आवाजेर घर किंमत करू छू। वा। का तो असे बालबच्चा आपणे समाजेमा आंग निकळेन चाय आणि असे बालबच्चार गरज छ। पवित्र ते कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. तेथे हरीचे दास जन्म घेती. शाबास रे। कतराई जरी अभय महाराज बोलो तो पब्लिक बोर वेनी हाई मन मालम छ। हाव नी। खूप कार्यक्रम वेगे हमारे भी। वा, वा, वा। करताणी जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छ की जगद्गुरु सेवाभाया, ये परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो छ, वो परिवारे दुःखे माईती सुखे सामू तू कू ले जाईस। हा। एर सारू भजन। हाव नी। लोक रच दुःखेर माई, भजन आम किमी करलाचा। पण दुःखेरो कार्यक्रम दुःखे सरीको हमारो अभय महाराज काढो। एर बदल कोटी कोटी प्रणाम करताणी सेवाभाया चरणी विनंती करताणी छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई माता पिता की जय। बोलो रे भाई आज आनंद की। जय। बार बार करू छू यार सेवारे भाया। बार बार करू छू यार सेवारे भाया, मन छ तारी गरज। अरे भाई रे। गुरु ज्ञानेश्वर प्रभु, सावळी गामेवाळो, आहे नगरीन प्रभु, पुरा देश गळो। पगे पगे माई करू यार रे भाया, मन तारी गरज। बोलो सेवालाल महाराज की जय। आजो, आजो, माया पोवानी। उठे आबे तारो तू गाडी का देरी। प्यार ब्रह्म जगत गुरु सेवा भाया पोसेवाळो। सारी जगेरो चालक, जगेरो मालक। वाह। हाईस जगत गुरु सेवा भाया। हाव नी। रातेना आपण विषय सांभळे। हा। जगत गुरु सेवा भाया पेल लदणी कतेती कत लेगो। वा, वा, वा। समाजेम लदणी कतरा हजार वर्षेती आंग चालू। हाव नी। अतरा गहरी विषय, अतरा उंडो विषय हमने सांभळेन मळो। शाबास। हमार काकाजी रामरावजी महाराज, इंदूर बदल कोटी कोटी धन्यवाद घालंताणी। हो। आंगेर कार्यक्रमेन सुरुवात, आंगेर कार्यक्रमेन सुरुवात। करण भजन कच, करण भजन। मारो सेवालाल रे। अरे भाई हो। रे हमारे माय। सेवा भाई हो। मारो सेवा भाई रे। कोणी करा दो। सारे काने देवारो मान पाने। धाडो यादो बापे। तेरवी का कराचा? वा। तेरवी कसेन कराचा? हो नी। तेरवी हम कोरी कोरेर सांभळे। वा, वा, वा। पण रातेन हमार रामरावजी महाराज भाटेगावकर हो नी। असो गहिरी विषय करी। शाबास। समाजेम कुणस डोकरी मरी ती। वा। समाजेम कुणस डोकरी मरी ती। हा बे। अन वो Hello, hello. मोठो न्या। वा। चाले तो। हॅलो। हा। वो डोकरी। अबे। पारी नायकण र। हा। पण पारी नायकण कंती। देख, देख, देख। हाव धान तयार किदी, धन। हा। अंकुर तयार किदी, अंकुर। वा, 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 वा। बीज तयार किदी, बीज। हा, बरं। अन वो धानी डोकरीर पिसा हा। केरी तरी सावकारी दे मेली ती। शाबास। अन सावकारी दे मेली ती। वा। काही दनेन वो डोकरी मरगी। हा। जन तांडेवाळेन विचारे। काई? की ये डोकरीर मार सामू पिसा छ भा, तम कोई लोचो काई? जन तांडेवाळ केला, हम कोनी लेवाळ वर पिसा। हावे। अतरा इमानदार समाज। वा। अतरा इमानदारीती वागवेळो समाज। शाबास रे। तांडेवाळ पिसा लिदे कोनी। हा। पण कोर आयो तांडेवाळेन पिसा दिनो। वा। अन ये डोकरीर पिसा काई करा करतानी वोर पिसा डोकरीर पिसा डोकरीर तेरवी किदे, तेरवी। किदे। अतरा गहिरी विषय, अतरा गहिरी विषय, अतरा आनंद मळो विषय ना भाई। वा, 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 वा। हा, करण भजन को। काई? मारो सेवालाल रे। अरे भाई। वा, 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 वा। वा। 87 वर्षेरे अंग सेवाभायान केलो की ये गोरमाटी शिक्षणे शिवाय मतलब छेनी। हा। ये गोरमाटी शिक्षणे शिवाय पर्याय छेनी। छेनी, छेनी। इंग्लिशेर पाटी एक दन आव जाय तो इंग्लिशेम आव जाय एसटीर पाटी। वा, वा, वा। पछ ये बेटे जको काई कर। हा। हम काई कतराक दन पूछा। वा। ए फलाने मामा, हा, ही गाडी कुठे चालली आहे? शाबास। जन वा, दुसरेन पूछन जायवाळा समाज कोनी। हा, बरं। जन सेवाभाया के लागो। काई? शिक्षणेर काळ आवाळो छ। वा, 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 वा। 187 वर्षेरे अंग। हा। हा? वा। पण शिक्षण। काई? विल्सन नामे। जन शिक्षण कायदो। हा। पीएचडी किदे लोक, पीएचडी। हा। विल्सन नामेरो कोर। हा। शाईरो शोध लगायो। हा, हा। विल्सन नामेरो कोर। वा। पेनेर शोध लगायो। शाबास। पछ विचार किदे, ई पेन तयार वेगी। हा। पेन तयार वेगी काई ढाकडार पाने प लकिया। वा, वा, वा। ककेडार पाने प लकिया। हा, बरी। सागुनार पाने प लकिया। शाबास। दुसरो कोर भेजो चलाय, भेजो। चलायो। कोस्टर नामे। पेनेर शोध कोण लगाय के लागो? तू लगाय। हा। अहो, नी, खरंच नी। पेनेर शोध। ई लगाय पेनेर शोध। हा। वा। अब कचू पेन दो, म अब लक दूचू। हा, बस शोध लगाय न बरोबर। तू लखेची भा। हा नी। पुरे भगवानेनच। हा। येतच लिहायची। जागे। वा, वा। धन्य, तार पगु पूर्ण लागे। हा। हा। हा, हा। कारण काई? मारो सेवालाल रे। वा। गोरूम लायोची आमलेम, गोरूम लायोची। आमले। मारो बाबालाल रे। मारो सेवालाल रे। चलो, विषय अर्जुन रामराव राठोड, इंदूर सामुती 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। देवीदास राठोड, देवदास लालजी आढे, इंदूर सामुती 51 रुपया बहुमान वच, धन्यवाद। बेटी पण सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। सेवालाल महाराजेर इतिहास बोलेन आप टाइम छेनी काका। म 20च मिनिट भजन बोल्यावाळो छू, 20च मिनिट बोल्यावाळो छू। अर्जुन रामराव राठोड, भावी सरपंच, इंदूर सामुती 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी पण सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। अरे हमारो अभय महाराज के लागो, जन्म कतरा दनेरो छ। हा। ये जन्मेर माई आनताणी करेर छ काई? शाबास। ये जन्मेम आनताणी वागेर छ काई? हा। ये जन्मेम आनताणी याडी बापेन पूछेर छ क न पूछेर छ? सुंदर विषय, सुंदर विषय, सुंदर विषय। वा, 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 वा। हा। हा। हाई घर आपलो छेनी, हा, हा। वतनेर जागा छेनी। छेनी, छेनी रे। हा। वा। तू म्हणशील आपले घर. शाबास। तू म्हणशील आपले घर. वा। हे इथेच राहील सारं. शाबास। मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर. राजा। वा। जिंदगी थोडा दनेर। हाव नी। जिंदगी थोडा दनेर छ। थोडा दनेर छ। तू कीस मारो घर छ। हाव। तू कीस मारो बंगला छ। शाबास। तू कीस मार माडी छ। हाव, हाव। पण तू म्हणशील आपले घर हे, शाबास, इथेच राहील सारं। हा, हा। आजी कोनी राजा? नाही रे। तू केर भरोशे उडी मारीस? देख नी। तू म्हणशील बायका पोर. वा। तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर. शाबास। मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर। राजा, हा। तू कीस? हाव नी। मार तांडरी छ, मार बालबच्चा छ, मार से छ। हाव। पण कोई केरी साथी छेनी। छेनी, छेनी। एकलो मरण आवगो। शाबास। चिठ्ठी निकळी, बापू एकलो चलेगो। हाव। लार अस्तुरी मेलगो, बेटी मेलगो, बेटा बोडी मेलगो। वा। एकलेन उठन जाणो छे, एकलेन उठन जाणो छे। भारी मोठो दुःख दिनो रे साहेब, तारी। म रातेन को जोडे मायरो जोड कराई ना फुटरो। हा। जोडे मायरो जोड एकला फुटगो नी। शाबास। जोडे मायरो जोड एकला फुटगो नी। हा। लार जे जोड रेगो छ। वा, वा, वा। वोन कळच दुःख काई छ। हा। वोन मालम वच दुःख काई छ। हा। वोन मालम रच की सोबतेर जोडावाळेरो प्रेम काई छ मेरे माय बाप। शाबास रे। भारी मोठो दुःख देको रे साहेबा तारी सतीन। वा, वा, वा। कोई तरी तांडेवाळो जाव रे नायका लियावो पतीन। हा। काई करिया करम गतीन, करम गतीन। वही सतीन। वोन कोई धुंडल ना? हाव। मळेनी। अभय महाराज आबाल को कोटीती रप्या फेको। हाव। हाव जीव होटो आयनी। फेर हाव बाप आज मळेनी। वा, वा, वा। वो बाप आज बेटीन दिकायनी। रे, रे। बाप आज बेटा बोडीन दिकायनी। हा, हा। याडी कस न बाप कसोच महाराज। वा। याडी कस? हाव नी। बाप कसोच। वा, वा, वा। याडी। वा। सिळगार छेंडी बाप। कडक उन्हाळो। याडी। वा। सिळगार छेंडी बाप। कडक उन्हाळो। बाल बच्चा सारू उतो। लोमाळो। उतो। लोमाळो। उतो मांड लोमाळो। याडी एक सिळगार छेंडी छ। वा। बाप एक भडंग उन्हाळो छ, कडक उन्हाळो छ, कडक उन्हाळो छ। याडी कन 100 गुना माफ वच, 100 गुना माफ वच। पण बापे कन एक गुनो माफ वेनी, बापे कन कहा गुनो माफ वेनी की बापे शाबास। वा। छेनी। कारण भारी मोठो देख, भारी मोठो दुःख दिनो रे साहेबा तारी सतीन। शाबास। कोई तरी तांडेवाळो जाव रे नायका लियावो पतीन। पतीन। काई करिया करम गतीन, करम गतीन। आते बापे हो। असो तांडेर माई आछे रे करताणी आवडा मेळो छ, तमार तांडेर एकोबा छ, कतीतरी आज साधारण मनक्या छेनी, गोजको मनक्या साधारण छेनी। छेनी। जेणेकरून सारी रातेती आतरी पब्लिक गोळा वच। वा। एक कागला जर मरगो तो हजारो कागला गोळा वच। वच, वच। जो एके आत्मा सारू हजारो आत्मा तम जमा वेगे। हा। एर बद्दल हमारे शंकर धर्मा राठोड इंदुरे चरणे पर दी शब्देर श्रद्धांजली अर्पण करंताणी येतच मारो कार्यक्रम शेवट वेगो। येतेती महा अध्यक्ष साहेबेन बोलवू छु, हमार काकाश्रीन बोलवू छु। येत कार्यक्रम येजार नंतर मनांग कार्यक्रम जायेर छ आणि येतच मार कार्यक्रम शेवट पूर्ण विराम वेगो असो जाहीर करू छु। वा। आणि भजनेन थांबू छु, भजनेन। पाच तत्वेरो वा। वीणा वजायो सद्गुरु सेवा। अरे हातेरो वीणा वाजो। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।